अमेरिका के ह्यूस्टन शहर में अभी बिहिनिया होवत हे, करीब करीब बजे हे 6, अउ अभी ले थोड़ी दूर में, थोड़ी देर में, थोड़ी दूर उहाँ के मन बर हे ना, हमर मन बर बहुत दूर हे। इहाँ अभी सांझ के 6 बजत हे, अउ वो अभी बजे हे 5, उहाँ बज गे 6। उहाँ हवय मोदी जी, अउ एक ठन बड़े का जोन स्टेडियम हे, उहाँ ले वो कार्यक्रम करही, लाइव, लाइव चलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो अब बतावत हूँ चक्कर काय। पूरा मीडिया में ये हल्ला तो बहुत हे कि मोदी जी अमेरिका पहुंच गए हे, उहाँ भारतवंशी मन, भारतीय मन के समाज ह ओखर बड़ा भारी कार्यक्रम करे थे। अतका बड़ा कार्यक्रम कभू नहीं होए। महूँ अभी एक ठन वीडियो में कल बताए हंव आप ला कि ओमे अमेरिका के राष्ट्रपति ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प ह अवइया हे, खास प्रोग्राम हे। तो नरेंद्र मोदी अउ डोनाल्ड ट्रम्प ला सीधा देखे के जुगाड़ बतावत हंव मैं। कहाँ ले? अपन घर ले बैठे बैठे, अपन मोबाइल में, अपन कंप्यूटर में, अपन डेस्कटॉप में, लैपटॉप में, जैसना किस्म के कंप्यूटर हे, ओमे जिहाँ हवा उहाँ ले देख लव नरेंद्र मोदी अउ ट्रम्प ला अमेरिका के ह्यूस्टन शहर ले लाइव। उखर बर बड़ा खास प्रोग्राम उहाँ के भारतीय रहवइया मन जमाए हवय, अउ वो प्रोग्राम ला देखे का कोई फीस नहीं है। स्टेडियम के नाम है एनआरजी स्टेडियम। एकर बर कुछु नहीं करना है। जोन ये लाइव वीडियो देखत ह ना, ओकर डिस्क्रिप्शन में जाओ। डिस्क्रिप्शन मने वो लिखे हवे ना छत्तीसगढ़ी में, थोड़कन हिंदी में, ओमा दू ठन लिंक हवे, ई यूट्यूब वीडियो के लिंक हे, वह लाइव हे। अभी जहाँ तो हम देखी, 2 घंटा का बाद कार्यक्रम ह चालू होहे, वह लाइव चालू कर दे 8:30 बजे ले। पर मोदी जी के प्रोग्राम ह, जैसे ओम लिखा है, 10 बजे से चालू होहे। 10 बजे मने अभी ले लगभग 4 घंटा। तो अभी ले बरोबर खोल खाल के वो यूट्यूब के वो लिंक ला देख लो। वो लिंक ह दू भाषा में है, एक अंग्रेजी में और एक हिंदी में। जौन आप ला जमे, जौन भाषा सुग्घर लगे, जौन सीधा समझ में आए, जौन मजा आवे, तौन लिंक ला बरोबर खोल के ओला लाइक कर लो, सब्सक्राइब कर लो, अउ देखे के तैयारी में रहो। आज इतवार के दिन है, बहुत झन मन घरेच में होहैं, मान लो पिकनिक करत है कि कहूँ गए हवे, अपन मोबाइल में सब सेट करके रखो, देखो अमेरिका से लाइव भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प, जौन पहली बेर भारतवंशी मन के कार्यक्रम में आए हैं। ये प्रोग्राम ह अतेक बड़े, अतेक बड़ कभू कोई प्रोग्राम नहीं करे। ओमा 50,000 तो पहली से रजिस्टर कर रहे हवय। वो वेबसाइट के पता घलो हम लिखे हवं, देख लो आप, howdymodi.org। अउ वो जो फोटो दिखत हे, वो वेबसाइट के फोटो हे, ओला स्क्रीनशॉट लेके एती रखे हवं। तो चला, आप लग जाओ तैयारी में, अभी लाइव समेटन दो। जय छत्तीसगढ़, जय जोहार।